यार ना मिले मतलब यार ना मिले तो दुश्मन मिले सवेरे महगर मतलब यार ना मिले। बबुआ हो एकदम ठाकुर पट में। हाँ जी। तो दुश्मन मिले सवेरे महगर मतलब यार ना मिले सवेरे महगर मतलब यार ना बगीचा बा में मालिक देखवारी ना हो बगीचा के मजा बेकार बा। चलिए हमारे छोटे भाई टप्पल जी की ओर से 100 पुरस्कार मिला। सब जतना जुटल बानी सब कुल मिल के इनका क्या अतना आशीर्वाद दे दी छोट बबुआ के। हाँ जी। कि खूब निमन से पढ़ लिख के हाँ कुछ अच्छा पोस्ट प्राप्त करो अभ्यास लेकिन प्रयास मत बनी हम बबुआ। कलियन बीचे भवरा मिले मन मिले मन मानी ममुहर में नाना नानी मिले जब तक हाँ ममुहर में नाना नानी जिंदा बारे तब तक 2-4 गो दोस्तों यार के ले जाए में नानी को बड़ा मजा आई कहलो कि चला हो एनियन हम नानी के घर बा। हाँ निकाला साइकिल चलो घूम के आ जाई। हाँ जब नाना नानी मर जाई है आ जाई मामू मामानी के राज
तो भूलल भटकल रात खानी चाहे दिनों खानी रहुआ पहुंच जाई। हाँ तो मामू मामानी के जो मुंह हो जाई कहाँ से आ गई। हाँ दिने में चूल्हा जोड़े को होता है। ये मामू मामानी के माया हो और नाना नानी के माया अलग होला। होला जैसे सचिन माना निहाल में चल आवे छे। संजय राय छपरा निवासी संजय बाबू के बार बार प्रणाम करतानी। हाँ हजारों हजार रुपए पुरस्कार देनी है कहाँ लेट होता लेकिन क्या करो और बंद कर दे तो कहीं कुछ ना कोई ब्याह जी। हाँ जी ब्याह जी पर दोस्त जाई ए लास्ट गीत भाई बबुआ हां ममोहर में नाना नानी मिले ससुराल में साला साली। ममोहर में हाँ नाना नानी मिले ससुराल में साला साली। ए घड़ी के कुल कतना लोग लड़का लोग हाँ कुमारे बका है कि जहाँ हमार साला साली एको गो ना एके गो अगर होई बहिन तो ओकरे लगे शादी करो। हाँ कि इन्हें के धन तो बंगले बा कहानियों के धन हो जाएगी। हाँ जी लेकिन ससुराल में साला साली हाँ रहला के मजा भी कुछ और बा। ए बबुआ अरे ममुहर में नाना नानी मिले ससुराल में साला साली। तमे हरी गोरी हो तमे हरी गोरी हो या काली बाकी हार। बेटा मिले भरत भाई बेटा होकर तो श्रवण कुमार जैसन। हेलो अपन माई बाबू खातिर हाँ अपन प्राण के त्याग दिहन। हाँ जी ए बबुआ का भाई होकर तो भरत भलाई जैसन जैसन ए भरी के कुल भाइयों बा। हाँ जी एक धूर दूध खातिर भाई भाई का तौल करता लेकिन सीख लेवे के चाहिए।